जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के 4 तारीख यानी 4 नवंबर के गाना रिलीज भइल जौन की हरी हरी ओढ़नी। और साफ तौर पे बता दी भैया, गाना एक अलग ही माहौल बना के रख दिलवा। काहे कि भैया ये गाना के जौन टेस्ट बा, मतलब गाना सुने में जौन मजा आ रहा बा, वो एक अलग टाइप के होता। काहे कि भैया एक अलग टाइप के गाना बटे, काफी खूबसूरत गाना बटे, जौना के काफी लोग पसंद कर रहा बा और एक गाना के काफी ज्यादा बड़ाई भी लोग कर रहा बा। काहे कि भैया गाना बहुत ही अच्छा बाटे। अब हम ये वीडियो में आप सबके रिव्यू करे वाला बानी, मतलब ये गाना के लेके डायरेक्ट आप सबके बता दी कि जौन की DRS म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से रिलीज भइल बटे। पब्लिक बहुत ही ज्यादा ये गाना के पसंद कर रहा बा और डायरेक्ट ही गाना वीडियो सॉन्ग रिलीज भइल बटे। तौर पे बता दी भैया, एक गाना गेल बने पवन सिंह अनुपमा यादव, जौन की बहुत ही मस्त आवाज में। और साफ तौर पे कहीं तो पवन सिंह और अनुपमा यादव के गाना जब भी आवला एक अलग ही धमाल मचावेला। जी हाँ भैया, अब बात करी भैया एक गाना के राइटर के, जी हाँ भैया ऊ बने आशुतोष तिवारी जी। जी हाँ भैया, आशुतोष तिवारी जी जौन की काफी खूबसूरत गाना के लिखले बने। और ये गाना में म्यूजिक दल बने प्रियांशु सिंह, जौन की बहुत ही जबरदस्त म्यूजिक बाटे भैया, डांस टाइप के गाना बाटे। और ओवरऑल कहीं तो भैया ये गाना के डायरेक्शन भी काफी जबरदस्त भइल बाटे। कहे भैया ये गाना के डायरेक्टर बने पवन पाल जी। और इनमें अभिनय के बात के लिए तो भैया ओके तो जवाबे नहीं के, कहे भैया पावर स्टार पवन सिंह और डिम्पल सिंह दोनों जाने के अभिनय बतौर आप सबके में बड़ा ही लाजवाब गर्दा दिखता। साफ तौर पे बता दी भैया, गाना के बोलबा हरी हरी ओढ़नी, तो उमें भैया हरा हरा ओढ़नी भी देखे के मिलता। काफी मतलब खूबसूरत डिजाइनिंग बटे, ड्रेस वगैरह सारा कुछ काफी जबरदस्त बटे। यहाँ तक भैया आपसे बता दी लोकेशन भी काफी खूबसूरत बा, गाना के हिसाब से लुक भी काफी जबरदस्त बटे दोनों आदमी के ही, पवन सिंह और डिम्पल सिंह के। और वही तरह के जबरदस्त डांस स्टेप बटे। यानी ओवरऑल कहीं तो भैया ये गाना के क्वालिटी भी काफी जबरदस्त बटे, 4K में वीडियो बटे और बहुत ही क्लीन वीडियो बटे। और साफ तौर पे बता दी भैया एडिटिंग वगैरह सारा कुछ जबरदस्त भइल बटे, मिक्सिंग भी काफी जबरदस्त भइल बटे। और साफ तौर पे बता दी भैया गाना रिलीज हो गइल बा, पब्लिक सपोर्ट भी कर रहल बा, पसंद भी कर रहल बा। तो भैया कहीं ना कहीं गाना काफी पसंद आ रहल बा पब्लिक के। तो साफ तौर पे भैया धूम मचा रहल बा गाना। और गाना के रिव्यू के लेके कहम कि गाना बहुत पसंद आइल बटे। और सबसे अगर बात कइल तो भैया ज्यादा लोग अभी हमारे बहुत लोग से बात भी तो मैं कहत रहलो एक लाइन बटे भैया, चलता तोहर पवनवे से चक्कर, जौन की काफी खूबसूरत पसंद आ रहल बा। हमके भी ई लाइन बहुत जबरदस्त लागल पवन सिंह के नाम के। और ई जौन पवन सिंह अपना भाव में गइले बने काफी खूबसूरत लागल बा। और काफी लोग ई लाइन के बड़ाई के लिए बा और भी गाना के पूरा बड़ाई के लिए बा लो, लेकिन भैया ई लाइन जौन के हमके भी पसंद आइल। जी हाँ भैया, जौन के हम आप सबके बताइए तो ओवरऑल गाना बहुत जबरदस्त बा। रिव्यू के लेके हमें तक है कि बहुत अच्छा गाना बटे, ओवरऑल सब तरह से बहुत ही जबरदस्त बा। अब फाइनली आप सबसे हम पूछल चाहें, आप सभी कमेंट बॉक्स के माध्यम से अपन रिव्यू दे दी, आप सबके का अच्छा लागल का खराब लागल और 5 में से कितना स्टार देम आप सब जरूर कमेंट सेक्शन बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।